ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ लगातार हमन बिहनिया ले ही आप मन ला अपडेट करात हन, त्रिस्तरीय पंचायत चुनाव के जो मतदान हे, ओह चालू हो गए हे। बिहनिया ले ही लोगन मन के भीड़ देखे ल मिलत हे मतदान केंद्र म। अउ अभी कुछ देर पहिली ही हमन आप मन ला बेमेतरा के खबर बताए हन, जिहां लगातार वोटिंग जारी हवय। अउ अभी फेर हमन बालोद के बात करबो। अब बालोद म भी लगातार बिहनिया ले वोटिंग चलत हे। लोगन मन भारी बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे। बड़े, बुजुर्ग, जवान, सभी, सब लोगन मन ह बिहनिया ले ही वोट डारे ला चालू कर दिए हे। कई जगह तो अब 50% मतदान हो चुके हे, त कोनो जगह 30% मतदान के बात सामने आवत हे। अउ उहें जो मतदान दल हे, मतदाता दल के जो मतदान दल के टीम हे, ओह बिल्कुल लोगन मन ह उनकर सहयोग करत हे, यहू बात सामने आवत हे। त अभी बालोद से जानबो, हमर डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा जी हमर से जुड़त हे। सिन्हा जी, कोन तरह के माहौल देखे बर मिलत हे ओती मतदाता मन के, कोन तरह के रुझान हे उमन के मतदान ल लेके? सिन्हा जी। जी, मैं आप लोग चाहता हूँ कि यहाँ बिहनिया ले मतदान शुरू हो गए। जिला के दू केंद्र मतदान शुरू, डोंडी और डोंडी लोहारा के लिए। हाँ, मतदान की बात करबो तो बिहनिया से ही जो मन हे मतदान केंद्र पहुंच गए और अपन मत के उपयोग घलो करत हे। कोन तरह के भीड़ देखे ल जात हे सिन्हा जी ओती? लोगन मन के का रुझान हे? अगर भीड़ के हम बात कर, सबसे ज्यादा बढ़ चढ़ के महिला जो है वो मतदाता मन सबसे ज्यादा अपन मत के उपयोग करत हे। से वो ना यहाँ पहुंच गए हैं बिहनिया ले। और यहाँ पर अभी जो जिला निर्वाचन आयोग है, वो सेल्फी जोन के भी व्यवस्था करे है। यही वजह से है कि यहाँ से भारी संख्या में लोगन मन पहुंच के अपन उपयोग करत हे। बात करबो सिन्हा जी मतदान के प्रतिशत के, तो लगभग कतेक प्रतिशत मतदान हो चुके हे ओती बर? हम बात करबो मतदान के, तो यहाँ पर लगभग 30% मतदान ब्लॉक में हो गए हे। सिन्हा जी, बात करबो सुरक्षा ला लेके, सबसे बड़े सवाल आथे सुरक्षा के, तो कोन तरह के सुरक्षा व्यवस्था करे हे प्रशासन ह? अगर सुरक्षा के बात करबो तो यहाँ जो डोंडी क्षेत्र है वो अति संवेदनशील इलाका है और यही ला देखते और पूरा वो वनों से, सब चीज ला लेके जो पुलिस प्रशासन है वो सुरक्षा के पुख्ता इंतजाम करे और अभी तक से ऐसे बात नहीं आया, किसी प्रकार के घटना ला सुने बर मिलत हे। जी सिन्हा जी, बात करबो मतदान के, तो लगभग कतेक बजे तक यह पूरा तरीके ले मतदान हो जाही, का लगत हे? अभी रुझान के हम बात करबो, जैसे कि 30% अभी मतदान हो गए और अभी लाइन भी है मतदान के, तो लगभग 2 से 3 बजे तक पूरा मतदान होए के पूरा संभावना जाहिर करत हे। प्रत्याशी मन के बात करबो तो कोन तरह ले लगे हुए हे प्रत्याशी मन, कैसे दिखत हे, का कहना हे उमन के? जी, अभी प्रत्याशी मन को जो सीमा रहथे प्रचार के, तो उमन पूरा कर ले हे। अभी माहौल में देखे जाथे कि अपन अपन रुझान जो आवे, वो यही कि जो सरपंच चुनाव के नतीजा है, वो आज शाम तक से आ जाथे। ये सब चीज ला लेके चौक चौराहा में चर्चा भी। जी सिन्हा जी, हमन देखथन कि जैसे चुनाव आथे, तो जो मतदान के दल हे, उमन म कुछु न कुछु गड़बड़ी देखे ल मिलथे। जैसे ईवीएम म होत रहिसे, त ओमा कुछ गड़बड़ी देखे मिला। अभी कोन तरह के व्यवस्था रखे गए हे? का कुछ परेशानी तो नहीं आथे इमन ला वोटिंग म? ये जो जिला प्रशासन है, जिला निर्वाचन है, वो पूरा तैयारी ला कल के ही पूरा पुख्ता कर ले गए हे। अब जो मतदान केंद्र हवे, डोंडी में 190 केंद्र बनाए गए हे, में 293 मतदान केंद्र बनाए। अब तक से कोनो ऐसे जो समस्या भी नहीं, एकर से साफ जाहिर होथे कि जो जिला निर्वाचन है, वो पूरा तैयारी पुख्ता करे हे। जी सिन्हा जी, ये ताज़ा अपडेट दे बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के, अउ फिर अपडेट लेहे बर फिर आप मन से जुड़े जाही। ए रिहिस हे बालोद के अभी चुनाव के हाल, जो मतदान चालू हो गए, बिहनिया ले ही लोगन मन ह बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे। अउ लगातार अउ आप मन ला अपडेट करातेच रहिबो पंचायत चुनाव ला लेके। अउ अभी बेरा छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।